दूर दूर से पहुँचे सरना माँ का चमत्कार देखने, रंगीन सरना झंडा का परछाई दर्शन करने। इन्ना ई जिगड़ी पद्दा नम्है छत्तीसगढ़, सबसे पहले तो छत्तीसगढ़ राज्य की जय। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। आ जिगड़ी पद्दा नम्है राजपुर खुटियन पर सरना टोंका नू एकासे धर्मे बाबा और चाला आयो फुलसा बाबासिन धर्म अगुवा ही रूप नू चुंचा और बाबासी अगुवाई ती उर्मी अड्डा बाबासी अगुवाई ती सिरा सीता रोहतासगढ़ केरकम, दर्शन नंजकम की बरचकम। बाबस धर्म ही रूप नू उल्ला हूँ कुद्दियस, तंग्है ख़द्द ख़र्रन होचस की माखा हूँ बाबस कुत्ताचस, राजे राजे कुत्ताचस, देसे देसे कुत्ताचस। इन्ना अदी शायद आशीर्वाद आयो ही और धर्मे बाबासी आशीर्वाद बाबासी रूप नू चिच्चर, झंडा ही रूप नू आयो बरचा, इन्ना धर्म बिल्ली ही रूप नू राजपुर खुटियन पर सरना टोंका ता आयो बाबा गार उर्मी एड़पा एड़पा नू उर्मी चाली बाली नू इन्ना झंडा ही रूप नू इन्ना आयो साक्षात तागरा गे लक्की रई। एन पद्दा पद्दा ती बरचका जो सरगुजा संभाग ता हर जिला जो पाँच जिला रई, पाँचों जिला ता बरचका होरमा एंग्है सन्नी कोहाँ अयंग बंगारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। ता नम्है मझी नू इन्ना चाला आयो झंडा ही रूपे प्रकट मंजकी रई जिगड़ी पद्दा नू फुलसासी एड़पा नू। ईद नमन समझा गे नमन एक रूप ती तेंगा गजे बरचकी रई। जो नम्है आलर भुलुरकाचर, बेड़ारकाचर आ डहरेन एदआ गे बरचकी रई। ई चीजन नमा गे समझारओत। नम्है सरना पूजा ननू आलत, चाला आयो सेवा ननू आलत, कम से कम इदिन समझारना चाहिए, इदी महत्वन अख़ना चाहिए, इदी चाल चलनन अख़ना चाहिए कि ईद एन्दरा गे नम्है मझी नू प्रकट मना लगी। और आलर गुसन भी प्रकट मन्ना रहचा, लेकिन नम्है गुसन क्यों मना लगी? एक बार सौंसे जिया ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। जय बाबा, मैं यह कहना चाहूँ कि झंडा के देखला, हैं? तो का लेखे दिखत है? मैं तो झंडा का लेखे दिखत है? स्पष्ट दिखत है, प्रत्यक्ष रूप दिखत है, लेकिन विश्वास का लेखे दिखत है? विश्वास सबसे बड़ी चीज है, विश्वास। माँ बाप में विश्वास करला, तो माँ बाप बेटा बेटी में विश्वास करेंगे नहीं, लेकिन झंडा कैसे दिखत है के बताओ मुझे। आदमी के समझाए ले भी, लेकिन दिखत का लेखे, ओके कोई सही ढंग से देखला? हैं? सही ढंग से देखला? हाँ, डंडा ऊपर, झंडा नीचे, तो काले झंडा उल्टा दिखत है। ऊपर से धर्म देखात ही, लेकिन आयो उल्टा झंडा से देखात है कि हमर उराँव मने उल्टा चलत है। उसको का करे कि हमके सीधा करना है, है ना? और लेकिन देखा स्पष्ट, स्पष्ट सफेद और लाल दिखत है। सफेद कौन है के? जय धर्मेस, जोहार। कैसे हैं? आशा करता हूँ कि धर्मेस बाबा चाला कृपा से अच्छे होंगे। मेरा सरना प्रार्थना छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आज मैं आप लोगों को शंकरगढ़ ब्लॉक लुधी में सरना झंडा का परछाई दिखाया था, उसी प्रकार राजपुर ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत जिगड़ी फुलसाय उराँव के घर में भी सरना झंडा का परछाई लहराती हुई दिख रही है, उसको दिखाने वाला हूँ। तो चलिए वीडियो में बने रहिएगा। जिगड़ी सरना पहुँच गए, धरम अगुवा फुलसाय उराँव भी पहुँच गया। सभी लोग सरना में आ रहे हैं। सरना में पूजा करके सरना झंडा का परछाई देखने जाएंगे फुलसाय उराँव के घर। जय धर्मेस। चांदो करचा के मेहमान लोग भी पहुंच गए हैं। जय धर्मेस। जय धर्मेस। कोरबा ती पाहियर 250 रुपया नर और बैकुंठपुर ती भी 250 रुपया नर। अबड़ारिन पाहियरिन परिहा गे नाम तैयार मनो। शंकरगढ़ ब्लॉक ती भी नम्है पाहियर 250 रुपया नर। चलिए, सब जाते हैं, परिहा के लाते हैं मेहमान लोग को। पाहियरिन परिहा गे अयो बगर, भाई बगर, तैयारी नन चुकरनर। जय धर्मेस। इसन एंग्है आयो बाबा भाई बहिना, जितना कोड़ा कोड़ा का बरचका, अन्नी कोहाँ जिगड़ी पद्दा आयो ही कोड़ा खास में बरचका, धर्मेस खड़किया बरचका, ते एंग्है अम्म बंगरो, इन्ना नाम धर्मेसी एकासे नाम सप्ताह उल्ला नू नाम आशा आशा विश्वास के नाम बरदत, और एकजुट मना के नाम धर्मेसी याद नंदत, और धर्मेसी प्रार्थना नंदत। तो इन्ना एवंदा बग्गे एंग्है अम्म बंग रोहतास केरका चार, एन हालांकि मा केरकस का, और रोहतास ती किर्रियर एकर बाद नू ईरी गचके तो आयो इन्ना हवान नंजा, ई सात सरना कुद्दा गचके। इन्ना एंग्है भाई बहिन केरर, कुद्दियर, मेहनत नंजर, बरचर। अउ आयो, अउ धर्मेस एन्ने महिमा, इन्ना आयो मइय्याँ, धर्मेस मइय्याँ, सचमुच नू विश्वास नन्ना चाही। इन्ना होरमर एड़पा पल्ली, चाली बली नू कुद्दा गे लग्गी रई। अदिन एरा गे, चिन्हा गे, अउ अहा गे, नम्है मइय्याँ रई, नाम अदिन परखोत, अख़ोत, चिन्होत, इन्ना तो ककड़ो ही रूप नू, झंडा ही रूप नू, डंडा ही रूप नू इन्ना, आयो इन्ना सक्षम इन्ना विस्तार मना गे लग्गी रई, इन्ना ई जिगड़ी पद्दा जितना एंग्है अम्म बंग भाई बहिन बरचका शुरुआत मंजा, लुधी गंगा धर्मेस गुसन, तसन भेन पोकन काला, कर्रा नू मंजा, तसन केरकाचकम, तसन भजन नंजकम, फिर इसन पुलसई बाबस बाचस कि एंग्है गुसन हूँ मनाली हो बरआ एरा गचके समय मल रअना ते मा बरचकन बीच नू, एन बाचकन सप्ताह उल्ला कालोन हो, तौलम नम्है जम्मा तरता ने सूचना नना चिआ, इन्ना कोड़ा कोड़ा तरी, एंग्है भइयो, नीखियास, तोरमत बरचकर दर, तोरमत इन्ना दाव लेकन जियन ती घोखोत धर्मेसिन अउ आयोन। ओर्मा अपन ख़द्द ख़र्रा परिवार गचके, एड़पा पल्ली गचके, और नाम धर्मेस गे और समाज ख़ोंड़हा गे भी नाम एन्ने लेखा सोचोत घोखोत, और एन्ने मेल प्रेम ती नाम इन्ना धर्मेसिन याद ननोत कि नाम धर्मेस भी एसानी भी रओत, तो अम्बन भुलरन एन्ने लेखा कत्था पितरेम बअर की धरतीन कप्पोत। जय धर्मेस। होरमर ख़ेक्खा कप्पा। जय। लाखों गुरु पायो। जय धर्मेस। हे अनादि मल मुंजुना धर्मेस, बंगायो, चालायो, आदिशक्ति मानिम, निम्है माया अकय रई, नीमिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, चंदो, बीड़ी, बीड़को, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतु, अरा एम ख़द्दारिन कुन्दरतर की पोसा लगदय, परदा लगदय, आशीष दुआ चिआ लगदय। हे सत धर्मे, एम निंगन मोदरकम के ऊखा गही नरक गड्डे नू खतरअर की दुखे ती चीख़ा लगदम। दया नना धर्मे, दया नना, एमन ऊखा गही नरक गड्डे ती ओथरअरा निंग्है स्वर्ग गही डिप्पा नू अरगआ चा। एम्है जियन ता जनम जनम ता हिसघा, पटका, खड़ना, उड़ना, लोभी, लालची, छल कपट, शैतान बेईमान, नाद मुदई, मलदव लूरन तरकुटी ननर की निंग्है आदि धरम, बेला जुगन, चोन्हा शांति, ख़ोंड़हा चिअर की, ई सौंसे राजी, निंग्है राजी, चाला राजी, कुंडी राजी, आदिवासी राजी, कुँड़ुख़ राजी, धरम राजी मना नेकान, हे सत धर्मे, एम्है एड़पा पल्ली, चाली बली, जिया कया, पद्दा खेपन, राजी रायत, सल सांतना गही, बछा बना गही, हे चालायो, निंग्है शक्ति झंडा, एम्है चाली बली, चाला चाला, अखड़ा अखड़ा, जतरा टोंका टोंका, राजी राजी तागरा नेकान, हे सत धर्मे, एम नदान कुँड़ुख़ मनवर गही बिनतिन मेना, और एम्है मइय्याँ एख़ नना, सहिरा नना। जय धर्मेस, जय चालायो, जय आदिशक्ति, जय धर्मवीर बाबा जी। सामूहिक पूजा हुआ। अभी यहाँ से सरना झंडा परछाई दिखने के लिए जाएंगे फुलसाय उराँव के घर में। तो सरना से निकल गए, अभी जा रहे हैं। सरना से आ रहे हैं। जशपुर का आयो बाबा लोग नहीं पहुंच पाए थे सरना में, तो अभी पहुंचे हैं। जय धर्म, जय धर्म, जय धर्म। जय धर्म, जय धर्म। धर्म झंडा बरचा ख़ेस्स पांडरो। आए का तरती धर्म झंडा बरचा ख़ेस्स पांडरो। चाला आयो निंग्है झंडा ताके रअदी, धर्म बाबा निंग्है बेले लागे रअदी। चाला आयो निंग्है झंडा ताके रअदी, धर्म बाबा निंग्है बेले लागे रअदी। बेद्दा कालोर बेद्दा पोलोर सरना लेखा धरम, बेद्दा कालोर बेद्दा पोलोर, बेद्दा कालोर बेद्दा पोलोर सरना लेखा धरम, बेद्दा कालोर बेद्दा पोलोर। जय धर्मेस, जय धर्मेस, जय। झंडा का छाई इधर जा रहा है, इधर है उसका छाई, और उधर दिख रहा है अंदर में। सामने गेट में है। यहीं पे दिख रहा है। मोबाइल में लेके दिखा दो, मोबाइल में। यहाँ पे है, यहाँ पे है, फिर यहाँ पे है, फिर यहाँ पे है। मोबाइल में देखा ना, अभी नहीं हिलाता है, नहीं हिलाता है, उधर हिलाता है यार, नहीं हिलाता है। कलर दिख रहे हैं, रंगीन किस्म के। पूरा झंडा हिल रहा है। पूरा हिल रहा है। नौ गो रे। हाँ। बार बार उसका सिरा बारी बिड़स्ता, इसते के लेके ये गुटी पूरा हिल रहा है। एक साथ देखने थोड़ा सा। हाँ, एकदम लग रहा है। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। अब का चाहिए, देख ले। आयो कोई खोज बाकी। जय धर्मे, जय धर्मे। अब आयो का टार्च लगाओ और पहले के चिन्हा, ओकर बाद आयो। ऊंचा है एकदम कलर, हाँ, ओन्ने मा बरो। फोकस नहीं भाई। कहाँ से आए? ऊंचा बोले, बोले ऊंचा ना। बल्ब में नहीं दिखी। बोले ऊंचा ना, एक नंबर है, एकदम कलर एकदम। हाँ, लाइट में लाइट में नहीं दिखती। अरे, स्पष्ट दिखा तो पर लाइट अभी और फोटो खींचा तो लाइट में। चलो, दिखाओ, दिखाओ। उर्मी चीज इन्नु भी। इसन ई लगी लेखा डंडा है, ये डंडा है के, उधर डंडा है के, उधर डंडा है के, और ई भी डंडा है के, फिर इसन भी डंडा है, फिर इसन भी है, फिर इसन भी है। इधर तो थोड़ा माँ बड़ी। आ डंडा का छित करे, डंडा। आ डंडा का, तले और एक पैसा नहीं था। इदा इन्नु इसन झंडा इथरी इन्नु गा, ये कंकुन, ये कंकुन, हाँ, इथरा लेगे दा। जय हो, जय। बिरसा मुंडा, तिलका मुंडा। बिनती नन्दम निंगन आयो नन्दम, निंगन बाबा नन्दम। आयो नन्दम बिनती नन्दम निंगन आयो नन्दम, निंगन बाबा नन्दम। कि एन ई बलरामपुर ती बरचकी रई पटवारी अयो धनकुंवर भगत अदिन मेखना चाहदन। आद बरओ की दू शब्द तेंगो। जोरदार ताली बजाओ अयो गे। इन्ना ई जिगड़ी पद्दा नू बरचका सरगुजा संभाग ती, उर्मी जिला ती, उर्मी पद्दा पद्दा ती, हे एंग्है बबरो, हे एंग्है भाई बहिन बगरो, हे एंग्है चोन्हा ख़द्दरो, दुलारो ख़द्दरो, ओर्मारिन सौंसे जियन ती जय धर्म। जय धर्म। इन्ना ई जिगड़ी पद्दा नम्है छत्तीसगढ़, सबसे पहले तो छत्तीसगढ़ राज्य की जय। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। आ जिगड़ी पद्दा नम्है राजपुर खुटेन पर सरना टोंका नू एकासे धर्मे बाबा और चाला आयो फुलसा बाबासिन धर्म अगुवा ही रूप नू चुंचा और बाबासी अगुवाई ती उर्मी अड्डा बाबासी अगुवाई ती सिरा सीता रोहतासगढ़ केरकम, दर्शन नंजकम की बरचकम। अदी ख़ोख़ा सिरा सीता बाबस होच्चस के ओन्द्रस बाबस धर्म ही रूप नू उल्ला हूँ कुद्दियस तंग्है ख़द्द ख़र्रन होच्चस की माख़ा हूँ बाबस कुत्ताचस, राजे राजे कुत्ताचस, देशे देशे कुत्ताचस। इन्ना अदी शायद आशीर्वाद आयो ही और धर्मे बाबासी आशीर्वाद बाबासी रूप नू चिच्चर, झंडा ही रूप नू आयो बरचा, इन्ना धर्म बिल्ली ही रूप नू राजपुर खुटेन पर सरना टोंका ता आयो बाबा गार उर्मी एड़पा एड़पा नू उर्मी चाली बाली नू इन्ना झंडा ही रूप नू इन्ना आयो साक्षात तागरा गे लक्की रई। हे या, एंग्है आयो बाबा बगायो, एंगन तेंगोर, ई झंडा, अउ ई पिंडा, बांस डंडा, क्या झंडा ही बगैर काम ननो? का ई झंडा जो तागरा गे लक्की रई, ई बांस डंडा ही बगैर झंडा ही एन्दरा अस्तित्व रई? पानी। एकासे आयो बाबा गार भाई बहिन सिरा सीता ककड़ो लाता नू आयो बाबा गार इन्ना भाई बहिन दिन बछाबाचर, भाई बहिन दिन जोड़ी जावर कमचर की इन्ना सौंसे राजी नू मनवा ख़द्दर सिरजन नंजर, बिरजन नंजर, एका लेखा ई सौंसे धरती पृथ्वी नू एकासे ताका अमु उर्मी चीजर सिरजन मंजर, बिरजन नंजर, आर गे हूँ कष्ट मंजा मनो, आर गे हूँ परेशानी मंजा मनो। इन्ना नाम मनवा ख़द्दम गे हूँ परेशानी मनी, उर्मी अड्डा परेशानी हो। नेखा गुसन इसन जो एते बग्गे आलर सौंसे जिला जिला ते बरचका आलर रअनर इसन। छत्तीसगढ़ राज्य ता पूरा आलर इन्ना अपन जिया के एड़पा पल्ली ख़द्द ख़र्रा खेती बाड़ी पूरा चीजन अम्बकर की जिगड़ी पद्दा ता सरना टोंका इन्ना फुलसाय बाबासी अगुवाई नू बरचकर की इन्ना फुलसाय बाबासी चाली बाली नू झंडा पिंडा हेद्दे खेट खतरा गे लक्कर रअदर। तो अदी मतलब एन्दरा होवे? रिझी ती का मला बरचका मनोर माय, नेका गेम दुख रई, तकलीफ रई, हे एंग्है आयो बाबा आयो। एकअम हनी रओ, अमके एलचाली। एकअम दुख तकलीफ रओ, एकसानिम रओ। अपन एड़पा पल्ली नू के किरके की काल के खेट खतर के और आयो बाबा गार आशीष दुआ नेके की हे आयो, हे बाबा, इन्ना एंग्है एड़पा नू एंग्है ख़द्दस गे चाहे, एंग्है जुड़ी जावन नू चाहे, एंग्है एड़पा पल्ली नू एन्ने लेखा परेशानी मना गे लक्की रई। निंग्है रूप हूँ मल्ला ईरका, निंग्है आकार हूँ मल्ला ईरका इन्ना, निंग्है प्रकार हूँ मल्ला ईरका इन्ना। निंगन ताका ही रूप नू निंग्है सेवा पूजा निंग्है आह्वान नना गे लक्कर रअदम इन्ना छत्तीसगढ़ राजी नू अन्ने लेखा। आशीष चिके, दुआ चिके, ई कष्ट दे निंग्है परिवार ती तरकुटी ननके तब तो विश्वास मनो आयो। अन्ने लेखा आयो हेद्दे गोहरार के, आयो ओर्मा ही दुख तकलीफ दे नोड़ो चिओ। जय धर्मे। हे आयो बाबा आयो, ई चाली बाली नू बरचकर रअदर ओर्मा ही, ओर्मा ही छत्र छाया चिआ गे लक्की रई। एकासे महादेव पार्वती तंग्है मनवा ख़द्दन इन्ना बेद्दा गुरु कर तइकर रअनर झंडा ही रूप नू। आयो बाबा गार इन्ना चाली चाली इन्ना एड़पा एड़पा नू झंडा ही रूप नू तागरा गे लक्कर रअनर। आ चीजन नमा गे समझारना लगो, आ चीजन नमा गे एरना लगो, आ चीजन नम्है जिया नू कुन्दुरना लगो, आ चीजन नमा गे कया नू कुन्दुरना लगो। कोनेन अंबिकापुर जिला ता बरचका देवरी पद्दा ता मैनेजर भाईसिन मेखदन, जिला अध्यक्ष हिकदस अंबिकापुर जिला ता, आसिन मेखदन आस भी दो शब्द बरअन की तैयारी। एंग्है नामे मैनेजर लकड़ा, एन ग्राम देवड़ी ता और सरना समाज ती जिला अध्यक्ष भी कमचका रअनर एंगन। एन पद्दा पद्दा ती बरचका जो सरगुजा संभाग ता हर जिला जो पाँच जिला रई, पाँचों जिला ता बरचका होरमा एंग्है सन्नी कोहाँ अयंग बंगारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। ता नम्है मझी नू इन्ना चाला आयो झंडा ही रूपे प्रकट मंजकी रई जिगड़ी पद्दा नू फुलसाय एड़पा नू। ईद नमन समझा गे नमन एक रूप ती तेंगा गजे बरचकी रई। जो नम्है आलर भुलुरका चर, बेड़ारका चर आ डहरेन एदआ गे बरचकी रई। ई चीजन नमा गे समझारओत। नम्है सरना पूजा ननो आलत, चाला आयो सेवा ननो आलत, कम से कम इदिन समझारना चाहिए, इदी महत्व नन अख़ना चाहिए, इदी चाल चलन नन अख़ना चाहिए कि ईद एन्दरा गे नम्है मझी नू प्रकट मना लगी। और आलर गुसन भी प्रकट मन्ना रहचा, लेकिन नम्है गुसन क्यों मना लगी? क्योंकि इदिन नाम सेवा पूजा नन्दत, इदिन नाम अख़आलदत। अदी गजे नम्है मझी नू बरआ लगी। और नम्है मझी नू बरओ कि एक दूसरेरिन तेंगो। नम्है धर्म अगुवा अक्कुन और झिरंग लेखा जशपुर ता बाबस भी रअदस। आसिन भी मेख़ोन। तो नम्है छत्तीसगढ़ ता समाज ता अगुवा जशपुर जिला ता बरचका शंकर दयाल बाबासिन मेख़ना चाहदन। आस भी धर्म और समाज के बारे दो शब्द तेंगन। एकासे पूजा नन्नर, एकासे विधि नन्नर, आसिन जोरदार उमर ताली सो। और हमारी सजिया दी, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। तो हमारे, मैं सादरी से कहूँ या हिंदी दोनों मिक्स है, मोहन सीखिए हो, है ना? मतलब, जे लेखे गोटे बाबा कहला कि भाषा में पीछे ही लेकिन धर्म में आगे। तो मोह आय बाबा से तो भेंट नहीं जी हो, लेकिन मोह भाषा से पीछे। तो आय बाबा मने हमार फुलसा बाबा यहाँ जो भी चमत्कार होते, और पहले कहना चाहूँ मैं कि हमें स्वयं जशपुर जिला छत्तीसगढ़ से और अंबिकापुर से, चांदो से और बलरामपुर गाँव गाँव से आल हमर आय बाबा मने एक बार सौंसे जिया ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। जय बाबा, मैं यह कहना चाहूँ कि झंडा के देखला, हैं? तो का लेखे दिखत है? मैं तो चर्चा परिचर्चा करूँ, बताबू भी, पूछबू भी। तो झंडा कैसे दिखत है? हैं? बहिरा होगा नहीं, दादा नहीं सुनो। झंडा का लेखे दिखत है? स्पष्ट दिखत है, प्रत्यक्ष रूप दिखत है, लेकिन विश्वास का लेखे दिखत है? विश्वास सबसे बड़ी चीज है, विश्वास। माँ बाप मन विश्वास करला, तो माँ बाप बेटा बेटी में विश्वास करेंगे कि नहीं करेंगे? लेकिन झंडा कैसे दिखत है के बताऊंगा। आदमी के समझाए ले भी, लेकिन दिखत का लेखे, ओके कोई सही ढंग से देखला? हैं? सही ढंग से देखला? हाँ, डंडा ऊपर, झंडा नीचे, तो काले झंडा उल्टा दिखत है। ऊपर से धर्म देखात ही, लेकिन आयो उल्टा झंडा ऐसे देखात है कि हमर उराँव मने उल्टा चलत है। उसको का करे कि हमके सीधा करना है, है ना? और लेकिन देखा स्पष्ट, स्पष्ट सफेद और लाल दिखत है। तो सफेद कौन है के? ये लोग तो नहीं, कटिगर आयो का प्रसादी, यानी कि जो अमृत है, ये चीज के इतना मतलब चमत्कारी चीज है कि, है ना, कि हम ही नहीं बनाई है, आयो बाबा बनाई है। लागत तो अब स्पष्ट, अब बाबा कहलक सरना धर्म है नहीं, हमर सरना धर्म है। तो सरना धर्म हमर जो प्रतीक ही, जो झंडा ही, कै रूप में ही? तोहरो मन बता जावा, वो बताबो, तोहरो मन। कै रूप में है? दो रूप में है। तो दो रूप, दो रूप काले ही? आयो और बाबा। आयो बगैर हमें धरती में पैदा हुई जा? बाबा बगैर हमर धरती में पैदा हुई जा? बाबा बगैर आयो काम कर सके? आयो बगैर बाबा काम कर सके? तो फिर सफेद झंडा खा ले, चाहे जीव जंतु या मानवा, चाहे पेड़ पौधा, कोई भी चीज बिना माँ बाप कर रखे। माँ बाप से ही आई, ओहे लगे हमर जो झंडा ही प्रतीक ही सफेद और लाल हमर माँ बाप है, हमर सृष्टि कर माँ बाप, हमर पूरा ब्रह्मांड कर, पूरा संसार कर, पूरा दुनिया कर माँ बाप हमर ये चीरा झंडा हके, चीरा झंडा भी कहे, सरना झंडा भी कहे। तो हमें सरना धर्म और विशेष करके है चाहन में कि सरना कैसे पकड़ा। ये हमर सरहुल जो हके, हमर कर्मा ही सरहुल ही, प्रकृति से पूरा हमर जुड़ल ही। ताई बाबा मने हमर एक दुई जगह हमर अगर पेड़ लगाई दिली, वो सिर्फ सरना ना लगे, हमर पूरा प्रकृति सरना हके। पूरा प्रकृति हमर, जितना भी हमर प्रकृति, हमर ब्रह्मांड पूरा हमर सरना हके। इसलिए हमारा सरना धर्म हमर एकदम असली हके, सही हके। इदे बाबा मने हमें उराँव आदिवासी